பாரதிய ஜனதா கட்சியின் சிறுபான்மை அணி தேசிய தலைவர் திரு ஜமால் சித்திக் அவர்கள் தமிழகத்திற்கு இரண்டு நாள் பயணமாக வந்திருக்கிறார்கள் முதல் நாள் மதுரையில் இஸ்லாமிய ஜமாத் கமிட்டினுடைய நிர்வாகிகளை சந்தித்து சிறுபான்மை மக்களுக்கு பாரத பிரதமர் திரு நரேந்திர மோடி அவர்கள் எத்துணை நலத்திட்டங்களை தந்திருக்கிறார் என்பதையும் குறிப்பாக இஸ்லாமிய பெருமக்கள் இந்த கட்சியில் இணைவதன் மூலம் எத்தனை முன்னேற்றங்களை பெற முடியும் என்பதை விமான நிலையத்தில் இறங்கிய பிறகு ஒரு மசூதிக்கு சென்று அங்குள்ள இஸ்லாமிய தலைவர்களோடு அமர்ந்து விவாதித்துவிட்டு இப்பொழுது பத்திரிகையாளரை சந்திக்கிறார் அவர் பேசிய பிறகு அவர் ஹிந்தியில் பேசுவார் அவர் பேசிய பிறகு அதனுடைய மொழியாகத்தை நான் செய்வேன் நமஸ்கார आप सबसे मिलकर मुझे बहुत खुशी हो रही है पहली बार मदुरई में मुझे आने को मिला है जैसा कि हम सब जानते हैं कल 27 जुलाई को मिसाइल मैन भारत रत्न और देश के पूर्व राष्ट्रपति एपीजे कलाम साहब का नाइन्थवा डेथ एनिवर्सरी है भारतीय जनता पार्टी ने तय किया है जेपी पी नड्डा जी के नेतृत्व में देश भर में कलाम साहब के डेथ एनिवर्सरी को हम लोग मनाएंगे और कलाम साहब को हम लोगों तक लेकर जाएंगे विशेष रूप से जो अल्पसंख्यक समाज के लोग हैं जो मुस्लिम समाज के लोग हैं वो कलाम साहब के बारे में जानना चाहिए किस प्रकार से कलाम साहब ने अपने जीवन में देश को सर्वप्रथम रखा किस प्रकार से राष्ट्रवादी विचारधारा को कलाम साहब ने अपने अंदर समाया और अपना सब कुछ देश के लिए न्यौछावर कर दिया ये राष्ट्रभक्ति जो हमारे युवा मुसलमान भाई हैं साथी हैं वो देखना चाहिए और उसको अपनाना चाहिए हमारे जो रियल हीरो हैं हमारे जो आइडियल हैं वो ए पी जे कलाम हैं। बाकी जो लोग आइडियल लेकर घूम रहे वो देश को तोड़ने वाली ताकतें हैं मैं किसी का विरोध नहीं करता मैं टीपू सुल्तान का भी समर्थन करता हूं लेकिन मेरा ऐसा मानना है हमारे जो यूथ हैं कि हमें कलाम साहब को फॉलो करना चाहिए क्योंकि कलाम साहब में कोई विवाद नहीं है कलाम साहब का पूरा जीवन भारत को समर्पित रहा है भारत का नाम कलाम साहब ने पूरे विश्व में किया है इसलिए कलाम साहब भारत को जोड़ने वाली ताकत है अगर हम कलाम साहब को अपनाते हैं कलाम साहब के जीवन को अपने जीवन में लेकर आते हैं तो कहीं ना कहीं हमारे अंदर राष्ट्रभक्ति की भावना जागेगी और देश में प्रेम बढ़ेगा इसलिए हमारी कोशिश ये है माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी के आशीर्वाद से कि कलाम साहब को सभी यूथ तक पहुंचाए और विशेष रूप से जो अल्पसंख्यक और मुस्लिम समाज के लोग हैं उनके बीच में कलाम साहब पहुंचे इसके लिए कल 27 तारीख को पूरे देश भर में सभी जिलों पर हम लोगों ने कलाम साहब के बारे में एक परिचर्चा रखी है कलाम साहब की जीवनी के बारे में लोगों को बताएंगे कलाम साहब की जो सेवाएं रही हैं, कलाम साहब का जो राष्ट्रवाद का प्रचारक रहा है उसको लोगों के बीच में हम चर्चा करेंगे मेडिकल कैंप लगाएंगे कलाम साहब के नाम से जो यूथ बिजनेस कर रहे उनको अवार्ड देंगे जिससे उनको प्रोत्साहन मिले इन सब कार्यक्रम को कल देश भर में लागू किया जाएगा यहां भी तमिलनाडु में जो हमारे प्रदेश की अध्यक्षा है श्रीमती डेजी मैम इनके नेतृत्व में देश भर में काम चल रहा है प्रदेश भर में कलाम साहब के डेथ को बनाने काम चल रहा है जो हमारे राष्ट्रीय सचिव हैं सैयद इब्राहिम साहब इनके नेतृत्व में भी यहां पर काम चल रहा है और पूरे देश भर में जो हमारे कार्यकर्ता हैं कल कलाम साहब को याद करेंगे भारतीय जनता कक्षी त्री नड्डाजी विकाट अर पय मदरे को वह ராமநாதபுரம் மாவட்டத்திற்கு செல்லவிருக்கிறேன் நம்முடைய மறைந்த ராக்கெட் மனிதர் பாரத ரத்னா ஏ பி ஜே அப்துல் கலாம் ஐயா அவர்கள் இந்த நாட்டின் தேசபக்திக்கு மிகச்சிறந்த உதாரணமாக திகழ்கிறார் குறிப்பாக இஸ்லாமிய சமூகத்தினுடைய மிக முக்கியமான அடையாளமாக அப்துல் கலாம் ஐயா அவர்கள் திகழ்கிறார் நாட்டினுடைய ஒற்றுமை வளர்ச்சி எதிர்கால பாரதத்தை வளமாக்குவது சம்பந்தமான அவருடைய ஒவ்வொரு சிந்தனைகளையும் இன்றைக்கு சிறுபான்மை மக்களிடத்திலும் குறிப்பாக இளைஞர்களிடத்திலும் கொண்டு செல்லக்கூடிய பணியை நாங்கள் அதிகமாக மேற்கொண்டு வருகிறோம் பாரதிய ஜனதா கட்சியின் சார்பாக தேசம் முழுக்க அப்துல் கலாம் ஐயா அவர்களுடைய ஒன்பதாம் ஆண்டு நினைவஞ்சலியை மக்களுக்கு நற்பணி செய்யக்கூடியதாக இரத்த தான முகாம்கள் நடத்துவது அதே போன்று மரங்கள் நெடுவது அப்துல் கலாம் ஐயா எந்த கல்விக்கு முக்கியத்துவம் கொடுத்தார்களோ போன்று மாணவர்களை கல்வியின் மூலம் மேம்பாடு செய்து அவர்களுக்கு பரிசளிப்பது என்று சிறுபான்மை அணியின் சார்பாக தேசம் முழுக்க ஒரு மகத்தான முன்னெடுப்பை பாரதிய ஜனதா கட்சி நடத்தி கொண்டிருக்கிறது நாளை அது தமிழகம் முழுவதும் நடைபெறும் குறிப்பாக ராமநாதபுரம் மாவட்டத்தில் அப்துல் கலாம் ஐயா அவர்களுடைய அந்த இறுதி அஞ்சலி செலுத்திய அந்த இடத்தில் அவருடைய மெமோரியல் இருக்கக்கூடிய இடத்தில் கட்சியின் சார்பாக தேசிய தலைவர் திரு ஜமால் சித்திக் அவர்கள் முன்னிலையில் ஒருங்கிணைந்து நினைவஞ்சலி செலுத்திவிட்டு அங்கும் ஒரு மகத்தான இரத்த தான முகாம் நடைபெறவிருக்கிறது பாரத பிரதமர் திரு நரேந்திர மோடி அவர்கள் சிறுபான்மை சமூக மக்களுக்கு மிக அதிக முக்கியத்துவம் தந்திருக்கிறார்கள் குறிப்பாக எல்லோரையும் அரவணைத்து செல்ல வேண்டும் என்பதுதான் அவருடைய ஆட்சியின் நோக்கம் அந்த அடிப்படையில் இன்றைக்கு அப்துல் கலாம் ஐயா அவர்களை முன்னிலைப்படுத்தி தேசம் முழுக்க நிறைய நல்ல காரியங்களை செய்து அதன் மூலம் சிறுபான்மை மக்களையும் அதிக தேசப்பட்டுள்ளவர்களாக அதற்கு முன்னுதாரணமாக ஐயா அப்துல் கலாம் அவருடைய அந்த நினைவஞ்சலி செலுத்துவதன் மூலம் தேசம் முழுக்க பாரதிய ஜனதா கட்சியினுடைய சிறுபான்மையினை கொண்டு செல்கிறது எங்களை பொறுத்தவரை நாங்கள் யாரையும் எதிரிகளாக பார்ப்பதில்லை திப்பு சுல்தான் என்கிற அவரையும் நாங்கள் பெரிய அளவுக்கு விமர்சிப்ப அவசியம் கிடையாது பாரதிய ஜனதா கட்சியின் கொள்கையை பொறுத்தவரை தேசப்பட்டுள்ள அனைவரையும் நாங்கள் அரவணைக்கிறோம் போற்றுகிறோம் के साथ? तो के साथ कोई। कल तो हमने प्लान किया है कि रामेश्वरम जो मंदिर है वहाँ सुबह दर्शन के लिए जाएंगे हम लोग उसके बाद जो हमारे मछुआरे भाई हैं वहाँ उनसे भी मिलेंगे जो कलाम साहब का घर है उनके परिवार से भेंट करेंगे और जो कल कार्यक्रम होगा उसमें शामिल होंगे यहाँ के जिलाध्यक्ष और शशील महाशी सदरन जी ने मेहनत करके एक ब्लड डोनेशन कैंप भी लगाया है उसमें भी शामिल होंगे और कार्यकर्ताओं से बात करेंगे और कलाम साहब को याद करेंगे यहाँ डोनेशन कैंप कितना कलाम साहब के मेमोरियल पर एक लगाया हुआ है और बाकी सभी डिस्ट्रिक्ट में भी ब्लड डोनेशन कैंप लगाया गया है पूरे तमिलनाडु में पहले वो बजट के साथ तमिलनाडु गवर्नमेंट यहाँ बोल रहे हैं तमिलनाडु के लिए तो बजट ठीक नहीं तो वो गवर्नमेंट से नहीं दे रही ऐसे बोल रहे हैं यहाँ मुझे अफसोस है कि जो डीएम के सरकार है मिस्टर स्टालिन तमिलनाडु को कमजोर करने का काम कर रहे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी तमिलनाडु को हमेशा मजबूत करने के लिए सबसे ज्यादा बजट का प्रावधान यहां पर करते हैं लेकिन यहां की सरकार उस पैसे को खर्च नहीं करती है वापस कर देती है देश के बाकी हिस्सों से तमिलनाडु को तोड़ने का काम डीएमके के मिस्टर स्टालिन ने किया है ये देश देख रहा है और मुझे लगता है कि इस पाप की सजा आने वाले चुनाव में उनको भगड़नी पड़ेगी आने वाले समय में जो तमिलनाडु की जनता है उन्होंने तय कर लिया है कि अन्ना अन्नामल जी के नेतृत्व में प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में तमिलनाडु में भी कमल खिलेगा और जिस प्रकार से पूरे देश का विकास हो रहा है तमिलनाडु का भी विकास होगा तमिलनाडु भी देश का हिस्सा बनेगा टू थाउजेंडी सिक्स विधानसभा